अर सरपंची नै गामां की राजनीति किस हद तक बिगाड़ राखी है, गामां का भाईचारा किस हद तक बिगाड़। जहाँ दुखों का हो एक पहाड़, वहाँ बीज खुशी का बोना चाहिए। और अब की बार मेरे गांव का सरपंच कुछ ऐसा होना चाहिए। हरियाणा व दिल्ली की तमाम ताजा खबरें पाने के लिए सब्सक्राइब करें हमारे। कितनी कह द्यूं, कितनी सुणोगे, कहणे का कोए ओड़ नहीं, खिंचगी आपस में भाई भाई की, लाग्गै कोई जोड़ नहीं। आज ये कुछ बात मैं लेके आई हूँ जो सरपंच बणन की तैयारी कर रहे हैं उनकी खातिर। अर सरपंची नै गामां की राजनीति किस हद तक बिगाड़ राखी है, गामां का भाईचारा किस हद तक बिगाड़ राख्या है कि कितनी कह द्यूं, कितनी सुणोगे, कहणे का कोई ओड़ नहीं, खिंचगी आपस में भाई भाई की, लाग्गै कोई जोड़ नहीं। शर्म कती या तार के धर दी आटे साटे गामां में, अर सरपंची की होड़ में देखो कुणबे बंटगे गामां में। चार बिघन की एक राई या करके धर दिया नास कती, गाम गाम में जाके देखो कहणे का विकास कती। इब दारू खुली चालेंगी, इब दारू खुली चालेंगी, एक ऑर्डर पे घर नै जावै, अर बाजी मारैगा वोए जो सबतै घणे पीसे उड़ावै। खुले पीसे लावेंगे रे, खुले पीसे लावेंगे, चाहे कर्जे नै ठाणे हो, हर हर काम वो करके देखै, चाहे कितने बाणे बजाणे हो। के पंचायती के समलाती, के पंचायती के समलाती, सारे इकट्ठे होंगे रे, अर वो चुनाव की धुन में खोंगे रे, फिर फंस जावेंगे जामां में, अर सरपंची की होड़ में देखो कुणबे बंटगे गामां में। क्यूकर री री मन प्रयास तू, क्यूकर री री मन प्रयास, इब तू पागलां में भरती होगी, अर शर्म के मारे मर री सै तू, न्यू ना सोचिए डरती होगी। दारू गैल इलेक्शन होंगे खुले खाले गामां में, अर सरपंची के इलेक्शन आए देखिए झाले गामां में। रे दारू गैल इलेक्शन होंगे खुले खाले गामां में, सरपंची के इलेक्शन आए देखिए झाले गामां में। हुड़दंगबाजी होवण लागी, इब हुड़दंगबाजी होवण लागी खुट्टे खाटे गामां में, अर सरपंची की होड़ में देखो कुणबे बंटगे गामां में, सरपंची की होड़ में देखो कुणबे बंटगे गामां में। राम राम जी। जहाँ दुखों का हो एक पहाड़, वहाँ बीज खुशी का बोना चाहिए। और अब की बार मेरे गांव का सरपंच कुछ ऐसा होना चाहिए। ये दो बात उनके लिए जो तैयारी कर रहे हैं भावी सरपंच बनने की, कि जहाँ दुखों का हो एक पहाड़, वहाँ बीज खुशी का बोना चाहिए। और अब की बार मेरे गांव का सरपंच कुछ ऐसा होना चाहिए। नशे का कर दे जो नाश, शिक्षित हो जो शिक्षा की खातिर करे प्रयास, जो पानी की तरफ ध्यान लगाए, गलियों को भी साफ बनाए। आने वाले 5 वर्ष का विकास हमको यूं ही न खोना चाहिए। और अब की बार मेरे गांव का सरपंच कुछ ऐसा होना चाहिए, जो खुलकर बोले सारे बोल, जो खुलकर बोले सारे बोल, ना करे ऊपर नीचे का तोल। पैसे की कोई बात नहीं, पर व्यक्तित्व का धनी हो। 5 साल की बात दोस्तों, ना कीचड़ ढोना चाहिए। और अब की बार मेरे गांव का सरपंच कुछ ऐसा होना चाहिए। शिक्षा, संस्कार, संस्कृति, समाज, शिक्षा, संस्कार, संस्कृति, समाज, सभी का जानकार, आपका एक एक वोट सोच समझ कर हो तैयार। स्वयं ही नहीं गांव की सोचे, ना बजट पर रोना चाहिए। और अब की बार मेरे गांव का सरपंच कुछ ऐसा होना चाहिए, कुछ ऐसा होना चाहिए। धन्यवाद।